कार्यक्रम खतम हो गया, अब चलबो हमन। तो संगवारी हो, रोशनी के गिफ्ट मिलने वाला है, बता जी कौन सा मिलिस? ये देखो, प्यारा सा गिफ्ट, साड़ी। साड़ी। तो संगवारी हो, यहाँ काम कंप्लीट, अब चलथन सीधा अपन ससुराल। तो संगवारी, फाइनली मोर ससुराल पहुंच गया संगवारी हो। रास्ता देखत हा, ऐसे लगत हे भूतार फिल्म कस लगत हे, कोई नहीं है रास्ता में। एती भी देख ला आप मन, ये देखो, ये देखो, कोई नहीं है, सब अपन अपन राखी पिन्हाए चल दे, ठीक है। आ ये देखो, सब जी मन पहुंच गए घर में भी, ये देखो, ठीक है। हेलो। लाइक शेयर बटन ला दबा दो, कर दो। लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना। सारा कुछ करना। तो चलो भाई, अंदर अंग जाथन, काय कैसे बताबो आप मन ला। तो संगवारी हो दे। तो संगवारी हो दे, हमर बाबू देखा तो बैठे हे, गुड़ाखू ल धरे हे बैठे। मुँह कैसे कर, दारू भी पी रहे हो? हाँ, तो काय करबे आजकल, ते मोर अम्मा। पाँव परत हो? खुश रह। हाँ, तो देखत हस, आगे ओकर अम्मा जगह रोशनी। हैं? काय? ते कोन जानी कहाँ गे हस, कहाँ गे हस? नून पानी गे हस? हाँ। संगवारी हो, ये देखो, अभी फिलहाल ओकर भैया राखी पिन्हाथे, चल ना पिन्हाते हैं। पहली पिन्हाइस भाटागांव में, अब ये ससुराल में, ठीक है। अभी हेलो मिलाए नहीं हो, फिलहाल हेलो मिलाए बाँचे हे मोला। दिखा, दिखा। तो संगवारी हो, यहाँ राखी पिन्हाए काम कंप्लीट हो गए। अब आगे आप मन बने रहो। तो संगवारी हो, फिलहाल एक और घर में पहुंच गए हैं ना, जगह अभी छोटे भाई है। छोटे भैया का आते, ठीक है। तो यहाँ अभी फिलहाल राखी बांधे काम चलत हे रोशनी के। एती ल देखो, देखतेच नहीं है। आ यहाँ लड्डू खवाही फिलहाल, कोन जन एक मुंह में खाए सकी कि नहीं सके तो। संगवारी हो, फिलहाल एदे रोशनी के बड़े दीदी, कभू देखे नहीं है, फर्स्ट टाइम देखत हा। तो अभी, हाँ, मंझली दीदी, अभी बड़का नहीं आए, अब तोला बड़ेच समझ। आ यहाँ आशीष हे साथ में, कैसे आशीष? दू ठे लड्डू, मन में लड्डू फूटा। हाँ। ठीक है। तो चलो, यहाँ कार्यक्रम खतम, अब आगे से चलबो। तो संगवारी हो, अभी अराउंड 6, 6:30 हो गए संगवारी हो, काफ़ी समय हो गए है, ठीक है। तो ओतका टाइम रोशनी हा सब झन ला राखी वो बांधिस, अउ घर में आए में हा, अउ खाना पीना खाए, ठीक है। ओकर बाद में सो गए रहूँ, अउ 3-4 बजे उठे हूँ, ओकर बाद में हा दहिदा के खोल में किंदरत रहे हूँ, अउ किंदरत किंदरत में आ गे हूँ एदे दहिदा के तालाब में, ठीक है। आप मन देख सकत हो, जगह तालाब है दहिदा के, हमर ससुराल के। तो थोड़ा भी किंदरत बुलत रहे हूँ के जी अकेला सबंग बढ़िया से। तो आप मन जैसे बने वैसे आज के ब्लॉग में बताए हूँ। अउ मोर साला ला मोर बांधी छोटे साला राखी, बाकी वो साला वीडियो बनाए बर खिचियाथे, पसंद नहीं करे वीडियो ला। तो ओकर बर कभू भी आता तो ओकर मैं वीडियो नहीं बनाए। मोर बड़े साला के बनाता, बाकी वो कमाए चल दे बाहर अंग, ठीक है। या ओकरो बर राखी बांधथे तो ओकर तो अब जरूर बताथे। का करे, मोर छोटे साला वीडियो बना नहीं दे, मोर बड़े साला बनाथे, बाकी मोर बड़े साला कहीं चल दे, ठीक है। तो आप मन तो देख नहीं पाओ मोर दोनों साला ला। फिलहाल नाने आने मन ला बांधिस तेला देखे हो आप मन, ठीक है। तो ये जगह फिलहाल आ गए हो तालाब में बढ़िया से। तो चलो आगे आप मन बने रहो। एक बाद खाना पीना खा के मैं जहाँ मोर मौसी गाँव अंडोला, ठीक है। चलो बने रहो, फिर बताबो आप मन ला। तो संगवारी हो, मोर खाना पीना सब हो गए संगवारी हो, ठीक है। और रात के भी बजत हे 9, 9 बजने वाला है, एक आध 10 मिनट बाकी है। तो रोशनी अउ मैं जात हूँ मोर मौसी गाँव, ठीक है। आप मन ला बता रहे हो कि 9 बजे पिन्हूँ कि, तो वहाँ भी एक मोर बहनी है, ठीक है। तो वही जगह सब ला पिन्हूँ, अब बताऊँ आप मन ला, या आगो अच्छा होही, ठीक है। चलो आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी मैं आ गए हूँ हमर मौसी गाँव, हमर मौसी गाँव, ठीक है। आप मन ला बता रहे हो, सब जी बैठे हे, देख सकत हा आप मन, अंधियार में दिखत नहीं होही। ये दे, ये दे मोर जीजा मोबाइल पकड़े हे। तो अभी आ गए ना, 2 मिनट बाँचे, 2 मिनट आप मन ला टाइम बतात हे, 1 मिनट, ये देखो, ये दे आप मन ला दिखत होही, 1 मिनट बाँचे, ओकर बाद राखी पिन्हूँ मैं, कब आप मन ला स्टार्टिंग में बता रहे हूँ कि मैं पंचांग देव, पंचांग ऐसे टाइप के मानथे हमर घर परिवार के मन। बाकी आदमी मन नहीं माने, बहुत आदमी मन माने, वो तो नहीं माने, सब पिंधा रहे राखी, सब सब पिन डारे। मैं बचे हूँ बस पिने बर, ठीक है? ये दे, 9 बज गे भाई, बज गे। ये दे, आप मन ला बतात बतात 9 बज गे, ठीक है? लगा है, देखो, करेक्ट 9 बजिस ना। तो चलो, मैं राखी पिनथंव, आप मन देखत रहा। चलो। तो संगवारी हो, अब पिन्हे के तैयारी करत हन। देखो, लड्डू, दिया, अगरबत्ती, हमर जीजा भी बैठ गे, काबर रोशनी ये दे, भाई बहनी मिल के फिर से, ठीक है। तो हमर वो दे बहनी एक झी हूँ बता दे, वो भी ये दे हमर बड़े दीदी, ये दे बड़े दीदी। तो चलो हमन पिन्थन राखी, चलो आप मन बने रहो, और लड्डू खाए मिलही मजा आही। लड्डू खाए मिलही। खोवा। आधा ल ते बांध, आधा ल वो बांध, जतका बांचे खोचे ले। सोन पापड़ी। लइका मन सोन पापड़ी खाए के लड्डू बोल दे रही। ये वाला लड्डू। दीदी, वो तो पूरा लगा। टीका लाना, सब्बे जिसे तो दतका में लगा दे। एक आध झिक, एक आध झिक बाटा। लेन दीदी, तहूँ खा। आजकल पूरा। ओहे का सोच नहीं, तुम्हार बर्थडे का। हैं? तुम्हार बर्थडे का। तो संगवारी हो, आप ला बता रहे हो, जतका राखी ल धर रहे हो, ते दीदी दू ठल बांधी, दू तीन ठला, और हमार बहनी एक झन हे, ते बांधी, जतका बांचे कुछ, ठीक है? है ना? हाँ हो, मैं धरे हूँ। सब लड्डू एक साथ खा। हाँ, मुंह में ओतकल भर, ओतकल मुंह में। नहीं खावा। ये देखा, देखा, देखा। धर, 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 धर। ते खा भले खाए नहीं है। कोई दिन भर ला खाए हो, खाए हैं। हाँ, ये तोर बांटा है। अब मौसा के बांटा, मौसा भी कहत रही थी। धर गा मौसा। धर दीदी, दे। तो संगवारी मोर तो फाइनली हो गया, आप मन देख सकत हो ये दे पूरा राखी। हमर जीजा के पारी ये दे। संगवारी हो, पूरा कंप्लीट काम हो गया। लड्डू तो खाते थे, देखा था खुद सर्दी बुखार धर डाले। तब मौसी खा के बढ़िया राखी वो बांधिस। अब मोर तो अब हो गए काम कंप्लीट, जो काम रहिस ते हा, ठीक है। तो बस आज के लिए अतकी। अब आगे ब्लॉग और शूट नहीं करो, फिलहाल अभी मौसी करो। और कल सुबह जहाँ मोर ससुराल। तो वीडियो ला लाइक करू, शेयर करू, नीचे में रथे घंटा दबा दू, ठीक है। अब फुल शेयर करू जैसे बनथे वैसे। तो चलो मिलबो कुछ नया ब्लॉग, कुछ नया का, सब तक के लिए बाय बाय।